तुं'दे घरै दे अग्गें कोई बंदा अगर गड्डी लाई ओड़ै, ते जिसलै तुसें अपनी गड्डी कड्ढनी होए, ते उल्लै तुस उसी रिक्वैस्ट करो कि "भाई साहब, गड्डी थोह्ड़ी अग्गें करो, मेरे गेटै अग्गें लग्गी दी ऐ, में बी निकलना ऐ।" ते जवाब एह् मिलै कि "एह् रोड तेरे प्यो दा थोड़ी ऐ।" ते फिर बदतमीजी होई गै जंदी दोनें बक्खियें दा। क्हानी ऐ अरनिया दी। अरनिया च ग्रां पेआ सुहागपुर। उत्थे सुरेश कुमार न, उं'दा घर ऐ। ओह्दे बाह्र इक पुलिस दी जिप्सी लग्गी दी ऐ। उ'नें अपनी गड्डी कड्ढनी ऐ। ते पुलिस आह्ले अग्गें रिक्वैस्ट करदे न कि "जनाब, गड्डी थोह्ड़ी अग्गें करो, में गड्डी कड्ढनी ऐ।" उत्थूं दी दौनें दी बैह्स होई जंदी ऐ ते ओह् गड्डी नेईं पिच्छें करदे। इन्ने चिरै गी इक रेता दी भरोची दी ट्राली उत्थूं निकली जंदी ऐ, जेह्ड़ी इलीगल माइनिंग आह्ली ऐ, जि'नेंगी फड़ने आस्तै गड्डी उत्थै पुलिस आह्ली खड़ोती दी ही। ते उत्थै पुलिस आह्ले चुप्प रौंह्दे न, उस बक्खी कोई जवाब नेईं, ना उसी रोकदे ना कुछ। ओह् निकली जंदी ऐ। ओह् जेह्ड़ा बंदा बेचारा जिन्न गड्डी अपनी कड्ढनी ऐ, ओह् परेशान, दुखी हारियै फिर ओह् डीआईजी शिव कुमार शर्मा होरें गी शिकायत करदा ऐ ते डीसी जम्मू गी बी शिकायत पांदा, इक पूरा पत्र लिखियै, कन्नै वीडियो लाइयै, सीसीटीवी फुटेज जेह्ड़ा मोबाइल च बनाए दा ओह् बी, ते ट्राली क्रॉस होआ दी जिप्सी दे कोला, ओह्दे फोटो ते वीडियो बी कन्नै लांदा ऐ। हून एह्दी इंक्वायरी दे आर्डर देई ओड़े न। ते एह् दिक्खो तुस वीडियो ते फोटो, एह् न अरनिये दे सुहागपुर दे, एह् सुरेश कुमार हुंदे घरा दे बाह्र जेह्ड़ी गड्डी लग्गी दी, ओह् केह्ड़ा पूरा मसला ऐ। ते एह् वीडियो तुस दिक्खी लैओ। साइड पे लगाओ, जान दे, बाहर निकलो, साइड पे लगाओ गाड़ी। अजय, गड्डी आगे करें, अजय को बोलना। अजय। यार, हम रिक्वेस्ट कर रहे हैं आपसे, कोई कर लो आप। गाड़ी आगे कर रहा हूँ ना सर। तो जहाँ गेट पे कोई इधर से गाड़ी होती है, आपके यहाँ पे रिक्वेस्ट करेगी। ना गाड़ी आगे, अब चिल्ला क्यों रहे हो? तो क्यों नहीं चलाएंगे? ड्राइवर आ रहा है ना, गाड़ी आगे ये थोड़ा मतलब है कि आप रास्ते में गाड़ी लगा दो। बदतमीजी किस बेस पे कर रहे हो आप? मैंने बोला ड्राइवर आ रहा है। देखो, आपके लिए समस्या, दिक्कत आएगी। ड्राइवर आ रहा है ना। आपके लिए दिक्कत आएगी। ड्राइवर आ रहा है ना, ड्राइवर को आवाज दी ना। अब तो 1 घंटे से रिक्वेस्ट कर रहे हैं, आप समझ नहीं रहे। गाड़ी क्या मतलब है रास्ते में गाड़ी लगाने का? कौन सी गाड़ी रास्ते ये गाड़ी आपके गेट में लगी है। आप वीडियो बनाओ। हाँ, बना रहा हूँ वीडियो। कमाल करते हैं। हर रोज जहाँ पे आप करते हो, गेट पे लगा देते हो। हाँ, मेरा एक मिनट, एक मिनट यार। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुं'दी सरकार, तुं'दे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। अज्ज फ्ही देआली, दो देआलियां, देआली मनाओ, खुशियां तुसें सारें, देआली दियां मतियां मतियां मुबारखां। पटाके ठुआओ, जि'यां कल ठुआले, अज्ज परतियै ठुआलो। कल बी पूजा कीती, अज्ज बी पूजा करो, पर अज्ज पूजा दा टाइम थोह्ड़ा 6 बजे तक्कर ऐ, ते इस करियै 5, 5:30, 6 दे बिच बिच अपने घर पुज्जियै ते पूजा शूजा करी लैओ। हून दूआ वीडियो तुसें दस्सने आं, एह् ऐ जिंद्राह दा। जिंद्राह दे बिच एह् प्रॉब्लम आ दी ऐ कि बस्सां जेह्ड़ियां सवेरे 7 बजे जंदियां न, ओह्दे च स्टूडेंट शैह्र पुज्जना होए जां कुतै होर कम्म जाना होए लोकें, ते रोड टुट्टे दे न ते गड्डी घूमी आंदी ऐ बड़ी देर बाद ते 11 बजे जम्मू पुजदी ऐ। ते जिसलै स्कूलें दा टाइम बी होई गेदा होंदा, कालेजें दा। हून एह् लोकें दी डिमांड ही कि जेह्ड़ी पठानकोट तों उधमपुर डीएमयू लग्गी दी ऐ, ओह् इत्थै स्टाप हा नुहाड़ा पैह्लें। हून ओह् 2 म्हीने दी ट्रेन गै बंद ऐ कि ट्रेन इत्थै रोकी जा ताकि लोक इत्थूं पुज्जन। तां अज्ज मती सारी संख्या च लोक जेह्ड़े उत्थै न, ओह् संगड़, बड़गा, नगोला, कृष्णपुर, जिंद्राह, कनैला ते अग्गें पिच्छें दे जेह्ड़े कोई 20-25 ग्रां न, उत्थूं दे सारे लोक किट्ठे होइयै अज्ज ते स्टेशन दे बाह्र उ'नें धरना दित्ता ते प्रदर्शन कीता ऐ। उ'नें आखेआ कि जदूं दी बाढ़ शाढ़ आई, इत्थै बरखा लग्गियां, ओह्दे बाद च ट्रेन दा स्टाप बंद होई गेआ। एह्दे च न एक्स सरपंच मोहन सिंह होर ते सोशल एक्टिविस्ट कुलदीप भगत ते कुलदीप सिंह ते मते सारे होर लोक बी ग्राएं दे आए दे हे किट्ठे, जनानियां बच्चे बी ऐ हे, स्टूडेंट बी ऐ हे, जिंदी एह् डिमांड ऐ कि डीएमयू जेह्ड़ी सवेरे शामी दो टाइम चलदी ऐ, ओह्दे कन्नै मते सारे लोक जेह्ड़े एम्प्लाइज न, उ'नेंगी बी फायदा होंदा, स्टूडेंट्स गी बी शैह्र पुज्जने दा जल्दी लब्भी जंदा, टाइम घट्ट लगदा, और मजदूर तबके दे लोक जां जि'नें कुतै अपने रिश्तेदारें दे जाना, इस केह्ड़े ग्राएं, 10-15 ग्राएं दे लोकें गी फायदा हा। लेकिन 2 म्हीने होई गे ट्रेन बंद होए दे, ते लोक परेशान, ओह् आखा दे कि अगर तुस नेईं शुरू करदे ओ, थोह्ड़े चिरै दा टाइम दिन्ने आं, नेईं ते ट्रेना दी पटरी पर बेही जाना ते कुसै ट्रेन गी बी नेईं चलन देना इत्थूं दा। और डिमांड बी स्हेई ऐ कि जब बाकी स्टेशनें पर ट्रेनां रुका दियां न जां चला दियां, ते डीएमयू बी चलाओ ते इत्थै बी रोको, ताकि एह् बी लोक बेचारे सुखा दा साह् लैन। माता की जय। भारत माता की जय। भारत माता की जय। साथियो, अज्ज अस कट्ठे होए रेलवे स्टेशन संगड़। साढ़े 1-1.5 म्हीने दी इ'नें डीएमयू कोई ट्रेन निं चला दी, जदूं दी बारशां पेदियां, जदूं दा संगड़, चलाना, बलाड़, पौंथल, नगोला, पार किन्ना जिन्ना घट्ट शा घट्ट बी कोई 30 ग्रांऽ जि'नेंगी रेलवे दा फायदा था, रेलवे ने कोई ट्रेन निं चलाई। हून डीएमयू, इक डीएमयू जेह्ड़ी पठानकोट टू उधमपुर, इक डीएमयू चला दी, लेकिन साढ़े कोल संगड़ बैकवर्ड एरिया, बैकवर्ड इलाका ऐ सारा। साढ़े कोल ना कोई बस ऐ, ना कोई मेटाडोर ऐ, ना कोई कुछ ऐ। अगर साढ़े बच्चे जम्मू पढ़ने गी जाना, कोई बमार होआ दा, कोई कुछ होआ दा, जाने बास्तै साढ़े कोल कोई साधन निं ऐ। अस रेलवे डिपार्टमेंट अग्गें एह् रिक्वेस्ट करने आं कि असें साढ़ी जेह्ड़ी उधमपुर टू पठानकोट डीएमयू जे चलदी ही, पैह्लें जि'यां चलदी ही, दारें टाइम उ'यां उसी डीएमयू चलाया जा। तो एह् साढ़ी पूरे इलाके दी कम से कम 30-35 ग्रांऽ दी साढ़ी डिमांड ऐ। और साढ़े कोल कोई साधन नेईं, कोई जम्मू जाना, साढ़े कोल बिल्कुल कोई परेशानी असेंगी निं ऐ। बच्चे साढ़े स्कूल निं जाई सकदे, पढ़ने साढ़े वास्तै कोई साधन निं ऐ। इस वास्तै अस रेलवे प्रशासन अग्गें बी एह् रिक्वेस्ट करने आं कि साढ़ी इक हफ्ता कोला, ज्यादा कोला इक हफ्ते कोला अंदर अंदर साढ़ी डीएमयू उधमपुर और पठानकोट जेह्ड़ी चलदी, उसी जि'यां पराना टाइम चलदी, उ'यां चलाया जा, नेईं तां फिर असें लोकें मजबूर होई जाना कोई ऐसा कम्म करने आस्तै कि भाई अस परेशान आं, जाचै कुत्थै। इस वास्तै मेरी रिक्वेस्ट ऐ, साढ़े पौंथल पंचायत दे में एक्स सरपंच बी आं, साढ़े पौंथल पंचायत दे पूरे इस इलाके दी तरफा दी डिमांड ऐ साढ़ी रेलवे प्रशासन अग्गें कि साढ़ी इस डीएमयू गी चलाया जा। देखो, एह् आखदे कि नेईं, साढ़े कोल डीएमयू नेईं। बाकी अगर ट्रेनां चला दियां, अगर होर ही कोई ट्रेन इक सवेरे रोकी दी होंदी, जि'यां मालवा बी चलदी साढ़े कोल, पैह्लें बी मालवा रुकदी ही, होर कोई गड्डी रोकी दी तां बी साढ़े लोकें गी कोई साधन होना हा, लेकिन कोई निं। इस वास्तै अस रिक्वेस्ट करगे फिर बी रेलवे प्रशासन अग्गें कि भाई साढ़ी एह् डिमांड जल्दी कोला जल्दी पूरी कीती जा। जय हिंद, जय शुक्रिया। हमारी मांगें पूरी करो। इक बस जंदी ऐ सवेरे 7 बजे जंद्राह दा, ओह्दे बिच बच्चें गी जगह निं लभदी। ओह्दे बाद दूई बस जंदी ऐ 8 बजे, ओह्दे बिच बी जगह निं लभदी। भाया झज्जर कोटली होइयै फिरियै दमेल बिच्चा गड्डी जम्मू जंदी ऐ, 11 बजे गड्डियां जम्मू पुजदियां ते बच्चें दी फ्यूचर ते पता गै खराब ऐ। इस बास्तै अस रेलवे डिपार्टमेंट अग्गें इ'यै गुजारिश करने आं कि साढ़ी ट्रेन जेह्ड़ी उधमपुरा ते पठानकोट जंदी ऐ, जेह्ड़ी सवेरे 7 बजे चलदी ही, ओह् असेंगी जेह्ड़ी लागू कीती जा। और सारें कोला उ'ऐ असेंगी थुआढ़े अग्गें रिक्वेस्ट करा ने कि ओह् ट्रेन अगर सानूं बहुत ज़्यादा बारा ऐ, शामीं बी और सवेरे बी। और इस तरीके कन्नै अस अज्ज थुआढ़े कोल आए आं, थुआढ़े अग्गें रिक्वेस्ट रक्खी ऐ, अगर कल गी इक हफ्ते दे अंदर अंदर ट्रेन तुस नेईं चलांदे ओ ते असें पटरी उप्पर बेहियै ना जेह्कियां बाकियां बी चला दियां ना, ओह् बी असें बंद कराई ओड़नियां नी। बाद च तुस मत सोचो कि भाई एह् लोक इ'यां करी गे। जय हिंद, जय भारत। ट्रेन कोई निं जान देनी, ट्रेनां सारियां बंद करी देनियां। साढ़े इ'यां लोकें जमीनां बी लेइयां और साढ़े बच्चे खज्जल कीते, असेंगी कोई खाने दा स्हूलत निं रेहा। साढ़ी जमीनां गौरमैंट लेई, साढ़े रस्ते बंद करी ओड़े, अस कोई गौ बच्छी बक्करी कोई निं रक्खी सकदे। असें जाना कुत्थै? बक्करी रक्खो जंगल। जाना कुत्थै? जंगल, रस्ते बंद, पटरी बनी दी, जाना कुत्थै? दकानां बंद, साढ़े रस्ते रोड खराब, असें कुत्थै जाना? ना कोई गड्डी, ना कोई ट्रेन, ना कोई किश। अस ते बिल्कुल खज्जल होई गे, असें खाना केह्, जाना कुत्थै? साढ़े बच्चे ते बिल्कुल खज्जल होई गे। दिक्खो जी, साढ़ा ग्रांऽ एह् चलाना बी ऐ और स्टेशन जेह्ड़ा ऐ संगड़ च ऐ। हून अस संगड़ गै लाई लैओ, साढ़ा स्टेशन संगड़ ऐ ते संगड़ गै ऐ। लेकिन इन्नी बुरी हालत ऐ साढ़े इत्थूं दा, कम से कम बलाट, चलाना, संगड़, बड़गा, त्रिहाड़, चक्क चिल्ला और जंद्रा, किशनपुर, कन्याला, अपना नकोला, साड़िया, सहोड़ा, ढन्न, इन्ना बंदा जेह्ड़ा कम्म करने गी जम्मू जंदे बेचारे, प्राइवेट ध्याड़ी लांदे र'वो, बच्चा कम से कम 200-250 बच्चा जेह्ड़ा पार-वार दा, कोई यूनिवर्सिटी पढ़ा दा, कोई कालेज पढ़ा दा, कोई कुतै पढ़ा दा। अगर अस इत्थूं दा पार पैदल जन्ने आं जंद्रा, इत्थूं दा 6 किलोमीटर अस ओह्दे बाद च हून इक वीडियो साढ़े कोल होर ऐ, एह् ऐ पंचायत छन्ना गड़ाल, जम्मू ईस्ट विधान सभा पौंदी ऐ, युद्धवीर सेठी इंदे एमएलए। इत्थै वर्ल्ड बैंक दी फंडिंग कन्नै तूतें दी खोई तू खड़ा मधाना 11 किलोमीटर रोड दा 2021 च कम्म शुरू होआ ते छे पुल बी बनने हे, ते ओह् सब हवा च अजें धोड़ी कम्म रुकी गेदा। 34 करोड़ मेरे ख्याल च न्हाड़ी लागत ही इस रोड दी, लेकिन जेह्ड़ी हून पिच्छे बरखा आइयां, ओह्दे कन्नै मता सारा रोड बी रुढ़ी गेआ जेह्ड़ा ओह्दा कम्म लग्गे दा। हून उत्थै इक स्मारक बने दा हा, ओह् बी टुट्टी गेआ। ते रोड खलवाने आस्तै लोकें कोला पैसे पाइयै कम्म कीता, क्योंकि डिपार्टमेंट आखदा जी इत्थै कोई स्टे लग्गे दा ऐ, इस करियै कोई कम्म निं होना। ते लोकें पैसे किट्ठे करियै ते एह् रोड शुरू कराया। हून एह् वीडियो ऐ, असें पैह्लें बी इक बारी चलाया हा। एह् उल्ले दा वीडियो ऐ, जिसलै पानी चढ़ेआ। तुस एह् वीडियो दिक्खो कि इस करी इलाके दा रोड जेह्ड़े न, एह्दे चा लोकें जाना कि'यां उत्थूं दा, किन्नी परेशानी कन्नै लोक इत्थूं र'वा दे न। ओह्दे बाद च इक वीडियो साढ़े कोल होर, एह् ऐ पंचायत, एह् ऐ परगवाल सैक्टर दा, एह् जोरावर सिंह होरें भेजे दा ऐ। ओह् आखा दे न कि जमीनें पर ते कब्जे होआ दे न, माइनिंग बी होआ दी ऐ, बांध बी पूरे कब्जे करी लेदे न परगवाल साइड च। यात्री शैड बचे दे हे, उं'दे पर बी कब्जे होई गे, उत्थै बी लोकें अपना कम्म शुरू करी लेदा। इक ते यात्री शैडें दी हालत गै खस्ता ऐ, जदूं बने हे ओह्दे बाद च कुसै ने दिक्खेआ बी है निं। लेकिन परगवाल तों 1 नंबर सूए पर आने आह्ला जेह्ड़ा रोड ऐ, उत्थै इक यात्री शैड बने दा हा। जिसलै कुतै शैल हा एह्, ते उसलै बूह्टे शूह्टे दी छां बी होंदी ही, ते गड्डियें दा वेट उत्थै स्टूडेंट्स ते आम लोक जेह्ड़े करदे हे कि जिसलै गड्डी औंदी, उसलै चढ़ी जंदे हे। लेकिन हून उत्थै यात्री शैड दी बी हालत खस्ता, ते ओह्दे बाह्र होर बी लोकें अपने कम्म शम्म लाई लेदे। इ'यै लेह् मते 1 नंबर सूए ते उत्थै दौनें जगह इक्को हाल ऐ। ते उं'दी एह् डिमांड ऐ कि सरकार थोह्ड़ा इस बक्खी ध्यान देऐ, कब्जे बी छड़ा, इं'दी यात्री शैडें दी हालत बी सुधारी जा, ताकि लोकें गी कुतै बौह्ने दी जगह इत्थै लब्भी जा। हून ओह्दे बाद चलने, साढ़े कोल दो मुद्दे आए दे न जेह्ड़े मेन, इं'दा वीडियो फोटो ते कोई निं, लेकिन एह् मुद्दे बड़े अच्छे न। पैह्ला ऐ जैकी अंगराल ने घो मनासा तों, उ'नें भेजे दा ऐ कि जेह्ड़ा जम्मू कश्मीर दा रिकार्ड वैबसाइट ऐ, एह् पिछले काफी समें दी बंद ऐ। कोई पता निं लग्गा दा कुसै गी। केई बारी असें ग्रीवेंस सैल दे बिच न्हाड़े बारे च लिखेआ बी ऐ ते कोई रिप्लाई निं औंदा। ते जेह्ड़ा जम्मू मास्टर प्लान ऐ, ओह् अजें धोड़ी अप्रूव निं होए दा। जेडीए आह्ले बिना परमिशन दे मकान निं बनान दिंदे। ते जम्मू म्युनिसिपल कारपोरेशन दे तैह्त जेह्ड़ियां जगहां आंदियां न घो मनासा साइड, उत्थै परमिशन अराम कन्नै लब्भा दी, ते जित्थै जेडीए दी ऐ, उत्थै परमिशन निं लब्भा दी। ते लोक बचारे दरबदर होआ दे, परेशान होए दे न कि डिपार्टमेंट आह्ले इक ते जेह्ड़ा जम्मू, जेह्ड़ा जेएमपी जिसी आखदे न, जम्मू मास्टर प्लान, इसी अप्रूव करान ते वैबसाइट अपनी ठीक करन, ताकि लोक जेह्ड़े न ओह् थोह्ड़ा अपनी जमीनें दी बी निगरानी करन, क्योंकि एह् है गै इस आस्तै बनाया हा, मेरी जमीन मेरी निगरानी। एह् वैबसाइट J&K records दी बनी, लेकिन ओह् बंद पेई दी, ओह्दे बाद च कुसै ने ध्यान गै निं दित्ता ते लोक बचारे परेशान न। ते दूआ मुद्दा सानूं आए दा कश्मीर उड़ी तों। उत्थूं इक बचारी लेडी ऐ जेह्ड़ी आया दे रूप च कम्म करदी, ओह् आखदी कि में 9th पास आं, मेरे छोटे छोटे बच्चे न, ते इक ते सैलरी सानूं कम्म दी निं थ्होंदी, जिन्ना अस कम्म करने आं, सैलरी बड़ी घट्ट थ्होंदी ऐ। और दूआ नंबर, इत्थै जेह्ड़ी प्रॉब्लम आ दी ऐ कि आया गी बाह्र कड्ढने दा प्रपोजल शुरू होई गेआ कि इ'नेंगी कड्ढेआ जा। तो आखदी थोह्ड़ी बहुत जेह्ड़ी थ्होआ दी, ओह्दे च घर दा सर्कल चला दा, जे इत्थूं बी कड्ढी ओड़ेआ ते फिर अग्गें कुत्थै जाना? और बकेआ जम्मू कश्मीर दे बिच मतियां सारियां आया कुक जेह्ड़े न बचारे जां लेडीज न, ओह् विडोज न लग्गी दियां, जिंदे कोल कोई साधन निं ऐ कमाई दा, उ'नें स्कूलें च लाए दा। ते एजुकेशन डिपार्टमेंट गी सोचना चाहिदा कि 9th पास आह्लें गी ते कम से कम रक्खो, 10th आह्लें गी ते तुस करगे करगे जेह्ड़ा तुं'दा प्रपोजल ऐ, लेकिन इं'दे बारे च बी 8th 9th आह्लें गी बी दिक्खेआ जा। आया बचारियां जेह्ड़ियां कम्म करने आह्लियां इन्नियां ज्यादा पढ़ी लिखियां ते होंदियां निं हैन, ते इस बक्खी थोह्ड़ा ध्यान देने दी जरूरत ऐ। एह् साढ़े कोल अज्ज दे फोटो वीडियो मुद्दे जेह्ड़े असें तुसें गी दस्से। तुसें प्रोग्राम पूरा दिक्खेआ, प्रोग्राम गी लाइक करना, शेयर करना और कमेंट्स बी जरूर करने। कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड च।